कि हमके यापन दास बनाला विनती करी हजार तोहरे चरण के धूल से प्रभु जी बनी तकदीर हमारा। देखिए मानो तो देव नहीं तो पत्थर रोवा माना तनी कि पत्थर में भगवान जी बाणे तो भगवान जी बाणे आ नइखी मानो तो समझी कि एगो मामूली पत्थर बा। और आज हम बानी चाहे आप लोग बानी उहे की कृपा बा तो सब लोग जीवित बा सब लोग स्वस्थ बा। और सब का से पहले राउर हो खेला पूजनवा। ये दुनिया में करोड़ों देवी देवता बाने लेकिन सबसे पहले पूजा क्या कर होला गणेश भगवान के भक्ति भाव ये बा कि अरे सब का से पहले अरे राउर हो खेला पूजनवा तमहान बानी रउआ तमहान बानी रउआ के महान बा हे गौरी के लाला महान बानी रउआ हे गौरी के लाला महान बानी रउआ। सबका से पहले राउर हो खेला पूजनवा सबका से पहले राउर हो खेला पूजनवा महान बानी रउआ महान बानी रउआ हे गौरी के लाला महान बानी रउआ हे गौरी के लाला महान बानी रउआ। प्रेम से बोलिए गणेश भगवान की। कोनो भी शुभ कार्य होला चाहे हमार बियाह भइल होके चाहे हमारा बाबूजी के बियाह भइल होई चाहे हमारा दादा के भी बियाह भइल होई तो सबसे पहले गणेश भगवान के आगमन होला। गृह प्रवेश होके चाहे कोनो भी शुभ कार्य होला तो सबसे पहले उहे के बुलावल जाला। काहे रउए से शुरू होला कोनो शुभ काज जी पूजे नर नारी औरी देवता समाज जी कष्ट हरिला सब जानेला जहाना कष्ट हरिला सब जानेला जहाना। ई तो हम लोग इहे कराई बोलो कोनो होने से धक्का देता कोनो इने से धक्का लाठी भैया एगो अकेले भजले बड़ा कुछ होई नीचे कदम तो भास दिया से है आजीब रहे तो जैसे बालो लेकिन जहाँ बानी लोग पहुँचे रहे लोग क्यों के चोट ना पहुँचे के चाहिए कि अरे कष्ट हरिला सब जानेला जहां
एने हमार माई बहन चाची लोग बा लोग मीठ मीठ ताली बजा के रुआ लोग भक्ति भजन कर लो। तो महान बानी रउआ, महान बानी रउआ,